काकी सा, कोई करो रिया हो, पगे लागूं। कोई करो बाई, घर रा धंधा करो, खुश रो सा, खुश रो, भगवान थारी जोड़ी अमर राखो। अरे काकी सा, मैं तो यूं केवूं, मैं बाजार जाऊं री राखड़ियो लेवाने, हालो कोई हाथे? अरे एक दो जणियो, स्यार जणियो हाथे जाओ के तो भावता होरा करावो ने होरे लेने आवो, जण वास्ते मैं एकली जाऊं जो मैं अठनू वेन आई, मैं कियो काकी सा ने लेने जाऊं हाथे। वे वणा पीर लेन जाई ने राखड़ी। बींदणी, थे जाई ने आई जाओ ने, मैं तमारे रामे बाजार नी हालूं बींदणी। क्यों काकी सा? अरे थोरे राखड़ियो बांधण जावणो कोनी, क्यों थोरे कोई हो के राखड़ी नी बांधो यूं? अरे बींदणी, राखड़ियो तो घणी मोरी बांधणी है, मोरे तो कोई हो गे, रामजी महाराज हेंग बड़े ही से। अरे मारे तो भाई एड़ो को ठा कोई भाई रे खोटो कीधो है, जको भाई कोई फोन ही नी करे, कदी बुलावे कोनी। अरे बींदणी, मैं तो यूं केवूं मारा भाई ने के भाई, मैं थारे अतरो कोई खोटो कर दियो, तू थारी जामण जाई बेन ने भूल गयो। अरे बींदणी, मैं मारा भाई रे एका एक बेन हूँ। मैं देखती के स्यार बेनो वेवती तो मारा भाई माथे बोझ रेवतो के किने किने बुलाई ने किने किने कराई। भाई, मैं एका एक बेन हूँ, जको भाई मने कदी बुलावे कोनी। अरे मैं केवूं, आज मारी माँ जिंदा वेती नी तो मने दन में तीन वाला फोन करे करे ने केवती, अरे बेटा थू कदी आई, बेटा थू कदी आई। भले महीना हूँ, 2 महीना हूँ बुलावे तो बुलावे तो है भाई, 12-12 महीना कोई 5-5 साल वेगा, कदी पीर रो रूखड़ो नी वतायो के फोन नी करे भाई के थू बेन आव। हाँ काकी सा, वो तो केणो पड़े है, माँ तो फोन करे के माँ तो माँ है, मारा तो आपे काळजा रा टुकड़ा हो, जण वास्ते फोन करे करे ने केवे, बेटा कदी आई, बेटा कदी आई। अरे जावो के जणे भोजायो रा ने घणे मुंडा हुजे, हुजे तो हुजे, कोई करो, माँ बाप बैठा जे तो पीर तो जावणो ईज पड़ी। जण वास्ते मैं तो मारे कदी तैयारी कर दी, मैं के हमें राखड़ियो बीजी लेन आई जाऊं, मैं तो जाऊं 4 दिन पहला ने रेन आऊं आराम हूँ। भोजाई भले बोलो तो बोलो, नीतर पर बाप रो घर, जाओ तो खरीज के। अरे मैं तो केवूं भाई थार कनू कोई मांगू मैं है, मैं तो देखूं मारो भाई बुलावे मने। अरे भाई तू मुंडा हूँ दो बोल, मारे बढ़िया आपा बोले राजी, तो ही मैं राजी हूँ। मैं तो यूं होचूं मारा भाई है, मारा भाभी है, मारा भतीजा भतीजी है। अरे भाई थारी मने घणी याद आवे, तू कदी तो कदी फोन तो कर। अरे काकी सा, थोरे भाई थोरे फोन ही नी करे? अरे भाई नी करे तो कोई थे कर दो कोनी फोन के भाई मैं राखड़ी लेने आऊ री हूँ, भाई के ना थोड़ी कही जको। अरे बींदणी, मैं ही घणो ही फोन करूँ, मारो भाई फोन तक तक नी उठावे फोन, यूं केवे कोनी। अरे मारी भोजाई हूँ घणो डरे, जको यूं नी केवे के बेन थू आव। हाँ, ने वने हेंग ठा है के बेन रो फोन आयो, जो बेन यूं ज कही के भाई मैं राखड़ियो ने आऊ री हूँ। अरे भाई मारे कोई घणो हारो 5000 रो वेस सीजे कोनी। अरे भाई थू खाली माथा हाथ फेर राजी बोल जातो, तो ही मारो जीव राजी वेतो। कोई केवूं बींदणी, आज मारी माँ कोनी के, जणू मारो भाई मने बुलावे कोनी। नी जणे मारी माँ घणी बुलावती ने घणी केवती, माँ हेती जेर तो माडे ही जावता। भाई भले फोन करो के भले मती करो। हाँ काकी सा, वो तो केणो पड़े के माँ बाप बैठा जेरे गोडा तक पीर रो राज है अपोरे। कणी टेम रा जाओ अपोने जसे जण टेम रे आज वीर विया के हालो पीर जाओ। ने नी जणे देखो के भाई ढकला राखी वेड़े जाओ। अरे बींदणी, आड़ोसी पाड़ोसी, देरोणे जेठोणियो हेंग राखड़ियो ने जावे, जणे मारो ही घणो ही जीव दोरो वेवे, कोई करूं। अरे मारो भाई मने राजी बोलतो वे, ने मने फोन करतो वे, ने केवतो वे, तो मैं ही जाऊं। अरे काकी सा, मारो काली रो केणो मोनो के, तो थे भले थारो भाई अमके भले बोले के भले मती बोले, फोन करे के नी करे, थे थारो राखड़ियो लेन थारो पीर जाईजो परा। भाई बैठो वे ने भाई ने केणो के ले भाई राखड़ी बांधू, बंधाई। हाँ बींदणी, हमें तो मैं ओईस विचार करूँ, मारो घणो जीव दोरो वेवे के मने भाई री ने भतीजो री ने भाभी री ने मारी भतीजी री ने मने घणी ओळू आवे। जको यूं करूँ के अमके राखड़ी आवतो ही मैं तो जाऊँ मारा पीर राखड़ियो लेने। जको बोली ने नी बोली तो मैं तो मारा राखड़ी बांध ने आऊँ। ठा कोनी मारी देरोणी के मने दिखे दिखे ने केवे, टाबरो छुट्टी पड़ गई, हालो ममा हालो, ममा हालो। उणने ठा है के मारी जिठोणी नी जावे जको मने हुणे हुणे ने केवे, कोई करूँ, मारो घणो जीव दख पावे। अरे काकी सा, कोई न कोई तो वियो वई, भाई हाव यूं ही कीकर बोलता बंद विया? कोई करूं बाई, मैं लोगों रे केणे केणे भाई कनूं पोथी परी मोंगी, जदी ऊ भाई तो बोलणे इस बंद वेगा, नी आवे, नी जावे ने। अरे काकी सा, थोरे कटे पोथी सहीजे? हैं, बेनो तो के होती री धणियोणी वे, पोथी री नी वे। देखो, पीर सहीजे हर टेम मातो खोलान जावा ने। अपो यूं भयो कनूं पोथी मोंगो, जण तो अपो ने बोलावता दोरा वई, थोने ठा है। हैं, एक ओना रो सीतरो करावे, जो कोई भोजे हतरे वाला विचार करे, केड़ो कराऊं, केड़ो नी कराऊं। लो हालो हम बजार, मोड़ो पो वई मारी, घरे घणो ही काम पड़ियो। मारा हाउजी हाका करी, के बजार गी, के झट आई जीजे राखड़ियो लेने। चलो हालो काकी सा, थे ही लाई दो, हालो। हाँ बा भाई, मैं हालूं, मैं लेने आई जाऊं, मैं मारा राखड़ी जाऊं, मैं तो भाई भाभी बोली नी बोली तो जाऊं। अरे बीनणी, कणे बजार गी, हमें आवे थू, ने अतरो कोई लाया ठेला में? अरे सासू जी, कोई कोई लाया, राखड़ियो लाई ने, मां भतीजा रा कपड़ा लाया ने, भतीजी रा कपड़ा लाया ने। अरे बीनणी, ओ हुनो खर्चो क्यों कीधो? राखड़ी माथे कुण कपड़ा ले जावे? अरे सासू जी, थोने ठा है, मां भतीजो ने भतीजी तो हाँ नेना है, कपड़ा ले जाऊं तो राजी वई, गुड्डा वाली राखड़ियो लेने आई ने। हाँ ने बीनणी, था नणंदी आवे री है, था नणंद रे ने नणदा रे, नणदी रे, वणा रे कपड़ा लाया? अरे सासू जी, थे चिंता करो मती, देखो बाईजी री लाई दिया, नणदोई जी री लाई दिया ने, नणदा नणदी री लाई दिया ने, हेंगो री कपड़ा लाई दिया मैं। वा जाओ, बैग तो मेल दो निसो ने माय जाइन काम करो। कपड़ा तो लाई दिया, मां भाई फोन करने के दूं एक वाला, थारी बहन आवे री है थने लुटार वास्ते। हेलो भाई, कोई करे रियो है? अरे हाँ, हाँ, बोल बहन, कोई करो, ऑफिस में काम करो रिया, बीजो कोई नी करो रिया, कदी आवे री राखड़ी लेने? अरे भाई, मैं तो आऊ री हूँ 4 दिन में थने लुटार वास्ते, राखड़ी रो गिफ्ट लाइन मेल दीजे। हाँ बहन, हुण लीजे। हैं, हदाई कर जो, नेनी नेनी राखड़ी लाइजे मती, ने वे सोन पापड़ी वाली लाइजे मती, काजू कतली लेने आइजे बढ़िया, ने बढ़िया राखड़ी लेने आइजे मारे मस्त। हाँ ने भाई, थू ही हुण लीजे। हाँ, हदाई देवे के जो भाभी ने कीजे, माहिती कराइजे मती कपड़ा, बढ़िया बजारू लाइजे। हाँ, थार बढ़िया राखड़ी लेने आईजू। 5000 हाथ में दे दीजे, ने बढ़िया मार मन चाहे कपड़ा लाई दीजे। बढ़िया थारे काजू कतली लेने आऊं। अरे बेन, अनो कोई काम कोनी, तू लाई दीजे बढ़िया, सोन पापड़ी लाई दीजे। अरे वे सीजे है, राखड़ी बांधे मीठो मुंडो करनो सीजे। हाँ, नी बढ़िया से सोन पापड़ी, एड़ो कोई जरूरी कोनी। एड़ी महंगी भाव री मिठाई नी लावणी बेन। हाँ भाई, आ वी नी बात। हैं, कपड़ा माहिती करावो ने वेड़ो लाई दीजो, वेड़ो लाई दीजो। भाई ने फोन कर दियो, सासू जी ने कह दो। सासू जी, ओ सासू जी। सासू जी, थे यूं करो, बाईजी ने फोन करने कह दीजो, जको आई जाजो टेम माथे। देखो, मैं मां पीर जाऊला, तो वे आवे नी, तो पछे वे हेंगो राखड़ी भी बांधी ने बाद में मैं पी जाऊं। हाँ बींदणी, मैं फोन करूँ टीना रे, जको वे जल्दी से आई जाई। वे ने वन टाबरिया ने, जो वे हेंग राखड़ी बीजी बंधाई ने बाद में पी जाइए थू थार पीर। देखो सासू जी, कह दीजो टेम माथे, देखो नवे दन पछे मैं ही टेम माथे जाऊला। थने ठा है, मारी भाभी वे वणा पीर जावे तो वे मां वास्ते रुक्योड़ा रहन पछे वे ही जाए। नी मोड़ी जाऊँ तो वे पछे कहवे के बाईजी आया कोनी ने। अबे अति टेम लगाई ने, अबे मैं ही जावणो मोरे ने। देखो थे 12 महीना राखी रो त्योहार आवे तो हेंग भाई वाट जोवे, हेंगो री बहनों आवणी सीजे ने हाथ राखड़ी बांधनी सीजे। जण वास्ते मैं तो बाईजी ने केवूं, थे तो टेम माथे आई जीजो। पछे मारी भाई वटे वाट जोई, मैं मां पीर जाऊं।